पहली नजर मा बइहा बनाए, का जादू डारे मन ला मताए। हो गेंव प्यार मा दीवाना, का करों मैं बता ना मोर मया। किस्मत बड़ी कुत्ती चीज है। जय जोहार संगवारी हो, वीडियो में आगे बढ़े से पहले आप मन ला भारत के सबसे बेस्ट गेमिंग एप्लीकेशन के बारे में बताना चाहता हूँ, जेकर नाम है विंजो, जेमा आप मन 70 से ज्यादा गेम खेल के बहुत सारे इनाम जीत सकत हो रोजाना। संगवारी, यहाँ free fire, call of duty mobile game के टूर्नामेंट भी खेल सकत हो। यहाँ विंजो वर्ल्ड वार में गेम के टूर्नामेंट भी खेल सकत हो। तो यहाँ एक बार खेलहू जरूर, काबर कि दू ठो गेम बिल्कुल फ्री हवय। यहाँ से आप मन लाखों रुपए भी जीत सकत हो। संगवारी हो, विंजो में विंजो स्टोर भी है, जहाँ से free fire, Lord's mobile, Minecraft जैसे गेम के करेंसी बाय कर सकत हो काफी अच्छा डिस्काउंट के साथ। एकर साथ फ्लिपकार्ट, अमेजॉन के गिफ्ट वाउचर अउ सब्सक्रिप्शन ले सकत हो डिस्काउंट रेट के साथ। अउ यहाँ विंजो में आपके वॉलेट में जीते हुए पैसा ला आप मन इजीली अपन यूपीआई, पेटीएम या बैंक के थ्रू निकाल सकत हो। तो संगवारी हो, देर का बात के है, जल्दी से डाउनलोड करो विंजो। वीडियो के डिस्क्रिप्शन में हवय लिंक, वहां से आप मन डाउनलोड करहू तो आप मन ला मिलही मोर तरफ से 50 रुपया के बोनस। संगवारी हो, बिल्कुल देर मत करो, जल्दी से डाउनलोड करो विंजो। अउ चलो वीडियो देखथन। बादर के काजर ला आँखी म आंजे, सुघर बेनी ला झुलाए। माथे के लाली सुरुज जस लागे, काबर लजाए रे लुकाए। ते कोन हरस? बिन बुलाए मेहमान कुत्ता समान आगे हस। गजब बेइज्जती है। अरे मैं डिलीवर बॉय हरव, कुछ छोड़े ला आए सामान। मैं तो नहीं ऑर्डर करे हूँ। अरे तैं ऑर्डर नहीं करे तो डोकरी दाई ऑर्डर करे। मोर डोकरी दाई निपट गे हे। अरे तो निपटे के पहली सबके शौक रहिथे ना कहीं चीज के, वैसे टाइप के उहू शौक रहिस होही तो मंगाए रहिस हे। तो एकर डब्बा कहाँ है? अरे एला खुल्ला लाए हंव एकर वजह से कि दंदिया के मरे मत। अच्छा हाँ। अब एकर एक आँखी कहाँ गे ता? अरे यार, सब कनवा रहिथे ना, आदमी वाला कनवा देखे आज। हाँ। उहू कनवा है बेचारा, बहुत दुख है। तो दे न ता, कैसे धरे हस? मया लागे ना, मैना, मया लागे। ते अभी खड़े छा जूठा बरोबर। तान ना तोर मुख ला। घेरी बेरी तोर पारा जाथंव वो, तोला देखे के बहाना। आथस आघू मा धक ले करथे जीव। ते कोन ला खोजत हस? अरे, ये कुछ सामान ले हस ना, तेकर संग में ऑफर में मिले। हमन तो कुछ सामान नहीं ले हन। अरे, परसों ले रहे हो ना, परसों नरसों। एक हफ्ता हो गया, हमन तो गेच नहीं हन कहूँचे। साल भर में कभू कुछ ले होहू? हाँ। हाँ, हाँ, तो वोमा मिले हे ना, ऑफर मिले हे आप मन ला, ये आप मन के हरे, एला रखो। हाँ, दे। फ्री चीज ला तो मैं छोड़ों ना। सुन ना जी, मैं ना अब्बड़ के मया करथों तोला, I love you. मार दे हे बिच्छी, लगे हे झार, बताओ कैसे करंव? टोंटा कावत ले भरे हे नरवा, ओला मैं पार कैसे करंव? अउ अब्बड़ मया करथंव ए पगली ला, संगवारी हो, लेकिन अपन मया के इजहार कैसे करंव? ते मोर बर मोबाइल ला हस पगला, I love you too, I love you too. अरे हाय रे, हाय झमाझम मया लागे ना, पैरी बोली। धोखा कहूँ देना रिश्ता जिंदगी मा। फोन करहूँ तोला मैं एयरटेल नोकिया मारी। हेलो। हाँ, हेलो, कैसे ओ दिन मोला खड्डा ल धरा दे रे भिखारी? भिखारी नहीं, मोर पास इतना पैसा है ना कि पूरा ना। का पूरा? मतलब बहुत पैसा हे कहात हंव। अच्छा, त कइसे खड्डा ल धरा रहे हस? अरे वो सब चीज ला छोड़ ना पगली, सुन ना, चल ना कोलिहा डबरी में मिले बर। जइसे तोर सकल हे वइसने डबरियो के नाम हे का जी? अब देख यार, सकल में मत जा, काबर कि इतना सुंदर हंव कि अच्छा अच्छा देख के ना गिर जाथे। हाँ, ओकरे सेती ओ दिन गिर गे रहे हस। अरे यार, वो धोखा से लग दे रहिसे, काहे मया म पगली सबके मुड़ कान फूटत रहिथे, त मोर तो नॉर्मल सी बात हरे। अरे वो सब चीज ला छोड़ यार, आ ना कोलिहा डबरी जल्दी, तोर से ना बात करे के बहुत मन लगे। त अभी काय करत हस? अभियो बात करत हंव, लेकिन लाइव बात करे के मजा ही कुछ अलग हे। त ले वीडियो कॉल कर ले। अरे यार, सामने का बात करना हे कि नहीं, तेला बता। नहीं बात करहूं, काय कर लेबे, नहीं आता। प्लीज, आ जा ना बेबी। हाँ, ले आवत हंव भोकवा। आज मिलन हे सोन परी ले। स्वागत तो करो हमारा। ते कइसे करथस? अरे कुछु नहीं यार। मया के रेलगाड़ी गोरी सनसना सन चले। सुन न पगली, मैं तोर मया म पूरा पागल हो गेंव। मतलब ते मोला मारबे यार, पागल हो गेंव किधर का? तोला नहीं मारे हंव, मच्छर बैठे रहिस तेला मारे हंव। बहुत सही जगह ल मारे। का बहुत सही जगह ल मारे, मतलब? छोड़ हटा। सुन ना बेबी। हाँ। थोड़ा। का 2 रुपया दंव? मैं भिखारी नजर आथंव तोला? त तिही 2 रुपया मांगत हस का? अरे यार, समझे कर थोड़ा। फिर दो। आज तो तू गया बेटा। अरे यार, पेट में गड़बड़ हे कहाथंव ना, मैं थोड़ा आवत हंव। नहीं, रुक ना, रुक ना। अरे नहीं, नहीं, थोड़ा इमरजेंसी ना। रुक जाना। अरे नहीं, नहीं यार। रुक जाना। तोरे अगोरा म बेरा पहा गे ओ, तोरे अगोरा म बेरा पहा गे ओ। जोर से डर्रा गे रहेंव, बेंदरा चश्मा लगा के बैठे की। इतना महंगा चश्मा हरे, ते मोला बेंदरा कहाथस, ओ हिसाब से ते चुड़ैल नजर आथस। कुछ नहीं, बराबर बैठ। थोकन गोठ सुन लेना, थोकन। इतना लेट में आथस यार, माँ कसम, वेट करत करत आँखी भुइयां म गिर गे। अउ वो दिन मोर आँखी भुइयां म गिरे, तब तो मैं नहीं कहे हंव। बेबी, तोर लिए बाहर से एकदम गुलदस्ता मंगवाए हंव। ये तोर गुलदस्ता नजर आवत हे, बस तेला ला ले हस। अरे यार, पैसा वैसा नहीं हे, थोड़ा सा अतका महंगाई में कहाँ हे, कुछ नहीं मिलिस तो ही धर के ला ले। अच्छा। बेबी, मोला तो ना जिंदगी भर के साथ चाहिए। त वो दिन कइसे छोड़ के भागे रहे हगरानी तो? अरे यार, वो इमरजेंसी के बात हरे, वो तो फिर वही बात ला के बार ले बोलबे, मजा नहीं आवे। फोन में भी बोलत रहे हैं। अच्छा। बड़ा हरामी हो बेटा। फिर लगा ले। सुन ना। तो चल ना, बड़ गरमत हे। मीठ मीठ बोली।